पेश है अफसाना। अफसाने का उन्वान है ग्रहण। तहरीर वीरेंद्र पटवारी। आवाज आशिक खांडे। वो अपने आप को कोसने लगा और कुछ कर भी नहीं सकता था। रात भर जाग जाग कर एडिटिंग मशीन के सामने बैठकर बार बार अपनी टेप को आगे पीछे करते हुए हर बार अपने बनाए हुए टेली फीचर को देख देख कर समझ नहीं सका था कि उसकी तख्लीक में आखिर किस चीज की कमी है या कौन सी खामी रह गई है जिसकी वजह से वो अपनी बात कह नहीं पाया है। क्या वाकई उसके पहले टेलीफीचर में जवाज का फुकदान है? वो जो बात अब समझ चुका है, काश वो राज वो पहले जान पाता। कल तक जो लोग उसको मीडिया का सूरज कहा करते थे, वो आज उसको मुसव्विर वैन गाग या टॉलस्टॉय की तरह जनूनी तजुर्बा करने वाला अहमक दानिश्वर कहकर उसके हौसले को तोड़ने की खातिर एक ही प्लेटफॉर्म से बोल रहे थे कि इश्तिहारी फिल्में बनाने वाले सूरज पर ग्रहण लग गया है। जब ही तो वैन गाग की तरह अपना कान काटकर अपनी महबूबा को बेच रहा है और फिर टॉलस्टॉय की तरह खिड़की से कूदकर ये जान लेना चाहता है कि क्या इंसान भी पर लगाकर परिंदों की तरह उड़ सकते हैं। ऐसे तनकीदी जुमले उसको बार बार डरावने बादलों की गरज की गूंज बनकर अपने जहनी कर्ब का एहसास दिला रहे थे और हर बार वो अपने फीचर को रिवाइंड करके देखते हुए अपने दिल से उठी हौक को शिद्दत से महसूस करने लगा। जब वो साबुन, टूथपेस्ट, कोल्ड ड्रिंक वगैरह पर इश्तिहारी फिल्में बनाया करता था, तब नाजरीन कम और नाकदीन ज्यादा उसके मुनफरिद असलूब पर कसीदे पढ़ा करते थे। जब वो बिजात खुद अपने फीचर को दिए गए असलूब पर फख्र महसूस कर रहा था, नाकदीन ने उसकी तख्लीक को बेमौत मारकर मरसिया पढ़ना शुरू किया था ताकि लाश दफन किया जा सके। वो जानता है कि उसके किरदार जिंदा है। यही सोचकर उसने हर किरदार पर तवज्जो देकर बतौर रावी एक सवाल पूछा था, अगर आपको मैं 1 करोड़ रुपए दे दूं तो आप क्या करेंगे? किरदार की अक्कासी, माहौल की अक्कासी, किरदार के जज्बात, एहसासात और ख्यालात, उनके चेहरे के तासुरात आंखों के अमीक गहराइयों से जाहिर करके उसने हर किरदार का मोन्ताज बनाकर उसने कई किरदारों का कोलाज बना डाला था। और उसके फीचर की सबसे बड़ी खूबी यह है कि हर किरदार के जवाबात सुनकर यह जाहिर हो जाता है कि सवाल क्या पूछा गया था। फीचर का आगाज एक सड़क छाप मेली कुचेली मगर खूबसूरत जवान तवाइफ के जवाबात से हुआ था और वो पहला सवाल बनकर यूं हंस पड़ी है गोया किसी ने उसको रुलाने के लिए हंसाया हो। उसकी आंखों में चमक एक फुलझड़ी की तरह नजर आ रही थी, बल्कि यूं दिखाई दे रही थी गोया तेल की चंद बूंदों की मोहताज चिराग की बाकी तेल चूसकर बुझते बुझते फिर जल उठी थी। तवाइफ ने आह भर कर कहा था, बाबू करोड़ की बात क्यों कर रहे हो? 30-50 रुपए लेकर किसी फुटपाथ पर रहने वाले या किसी ऑटो चलाने वाले के साथ चली जाती हूँ। आपको मेरे कपड़ों या मुंह से बास आती है तो कपड़े बदल कर आऊंगी। शादी का जोड़ा पहनकर, पान थूक कर, लिपस्टिक लगा कर आऊंगी। बाल धोकर, जुए निकालकर और काजल लगाकर चेहरे पर क्रीम लगाकर आऊंगी। फिर घर ले चलो या होटल में रात भर साथ रहूंगी, लेकिन तब जब 300 रुपए पेशगी और कल 500 रुपए दोगे। पेशगी इसलिए कि आज सामान खरीद लूंगी ना, जेवर नहीं बाबू। जुए मारने वाली दवाई, खुशबूदार साबन, क्रीम, पाउडर। आप फिर करोड़ की बात कर रहे हो? तो सुनो, मैं करोड़ रुपए लेके 10 साल के लिए राशन खरीद लूंगी। 10 साल इसलिए कि तब तक बेटा 20 साल का होगा और वो मजदूरी करके खिला देगा। रही बात बेटी की, तो उसकी शादी हो जाएगी। फिर रुपए बच गए तो एक घर बना लूंगी, वैसा ही जैसा हमारे गांव में था। उस घर में मेरे शौहर को न कभी खांसी आती थी और न कभी बुखार आता था।
خود دھان کے کھیتوں میں کام کرتے تھے۔ گاؤں چھوڑ کر شہر اس لیے آئے کیونکہ سیلاب فصل کھا گئی اور روپے بچ گئے تو بچوں کو سکول بھیج کر خود ہی شادی کا جوڑا جو ساتھ لائی ہوں گاؤں سے پہن کر دن رات اپنے شوہر کی سیوا کروں گی۔ بابو، گھر میں راشن ہو تو یہ کام کیوں کروں؟ یہ اتنے سارے 100 کے 10 نوٹ کیوں؟ اتنے روپے میرا معاوضہ کس کام کے لیے؟ پھنسا تو نہیں رہے ہو؟ طوائف کے بعد ایک نوجوان کے جوابات تھے۔ 1 کروڑ، نہ کم نہ زیادہ۔ 25 لاکھ روپے ڈونیشن دے کر MBBS کی سیٹ، 25 لاکھ MD کی سیٹ کے لیے اور باقی بچے 50 لاکھ میں ٹریننگ کے دوران آئے خرچے کو کاٹ عالیشان کلینک۔ ایسا میں 6 مہینے پہلے کہتا، تب بھی بہت اچھے نمبر لا کر ایک ڈاکٹر بن جانا چاہتا تھا، وہ بھی موت سے لڑ کر زندگی کو بچانے کی خاطر۔ مگر اب میں زندگی کو موت کے حوالے کر دینے کا کام کرتا ہوں، اس لیے میں جدید ترین مہلک ہتھیار خرید کر ایک طاقتور کی طرح کمزوروں پر حکومت کروں گا۔ 1 کروڑ سے 10 کروڑ بنا لوں گا، 10 سے 20، 20 سے 40۔ یہ کیا مسٹر؟ کروڑ کی بات کر کے 1000 روپے معاوضہ؟ 1000 روپے کے لیے میرا قیمتی وقت ضائع کر دیا۔ اگر وہ نوجوان کی آنکھوں میں دہک رہے انگارے دیکھ کر اپنے ریکارڈنگ ٹیم کے ساتھ باغ نہ گیا ہوتا تو انوکھے ٹی وی فیچر بننے والا خود ایک المناک خبر بن گیا ہوتا۔ حالانکہ شوٹ کیے گئے ایسے واقعات کو اس نے دانستہ طور پر اپنے فیچر میں نہیں رکھا گیا تھا، مگر اپنے فیچر کو ہر سیگمنٹ کے ساتھ جڑی یادیں جہاں اس کے احساسات کا تعاقب کر کے ڈرا رہی تھی، وہاں اس کے خیالات کو ایک نئی ترتیب دے کر یہ سوچنے پر مجبور کر دیتی تھی کہ کہیں انہونی کو نکال دینے کی وجہ سے اس کے معنی خیز فیچر میں جواز کا فقدان تو نہیں ہے۔ چند لمحات کے ذہنی تناؤ کے بعد وہ پھر اپنے فیچر کے اگلے حصے کو دیکھ رہا تھا۔ نوجوان کے بعد اس کے فیچر میں ادھیڑ عمر کے ایک پراسرار بوڑھے کا انٹرویو تھا، جو اس کو عدالت کے احاطے میں لوگوں کے ہجوم میں ایک مغرور شخص نظر آیا، کیونکہ اس کے لیے حالت ایسی تھی گویا ایک گھنے جنگل میں ہوا کے جھونکوں سے ہل رہی شاخوں سے شائیں شائیں کی آوازیں پیدا کرنے والے درختوں میں کھڑا ایک خاموش درخت۔ اس نے اس سے بھی وہی سوال پوچھا تھا، بزرگ میاں، اگر آپ کو 1 کروڑ روپے مل جائے تو آپ کیا کرو گے؟ وہ معنی خیز نگاہوں سے اس کو دیکھ کر بہت ہی نیچے سر میں بول پڑا تھا، پیش آہستہ بولو، ڈاکو سن لیں گے، لوٹ کر اگر زندہ بھی چھوڑ دیں گے تو مجھ سے دوسرا مقدمہ لڑنے کی ہمت نہیں، پہلے مقدمے کا فیصلہ آج ہو جائے گا، ایسا وکیل نے کہا ہے۔ سنو، 1 کروڑ نہیں 10 کروڑ مل جائیں گے، خبر اڑ کر آئے گی۔ تم 1 کروڑ کی بات کیوں کر رہے ہو؟ دیکھو نہیں، غور سے سنو، یہ جو نیل ہوتی ہے نا، نیل، وہی جس سے کپڑے اجلے ہوتے ہیں، اتنا بھی نہیں معلوم؟ نہیں کی کھیتی جس زمین میں ہوتی ہے وہ سال کے لیے بنجر ہو جاتی ہے، مگر اگلی فصل پورے 4 سال کے فائدے دے جاتی ہے زمینداروں کو۔ میری زمین میں 1 سال میں 2 فصلیں پیدا ہو جاتی تھی، اب حساب لگا لو 56 سال میں کتنی فصلیں ہوتی اور ان کی قیمت 1 کروڑ؟ نہیں 10 کروڑ سے زیادہ ہوگی۔ لگی شرط، ملک کا بٹوارا ہوا اور میری زمین آزادی کھا گئی۔ میں یہاں اور میری زمین میرے آبائی گھر کے ارد گرد۔ افسر کہہ رہے ہیں کہ زمین اور گھر کو سیلاب نگل گیا۔ میں ثابت کر لوں گا کہ میری زمین کہاں تھی، لیکن ایک بار مجھے سرحد پار کرنی تو دیں۔ ہاں، میرا ایک چشمدید گواہ ہے اور وہی میرا وکیل بھی ہے، بلکہ حصے دار بھی۔ سنا ہے آج کل جو یہاں جج ہے وہ بھگوان سے ڈرتا ہے، مطلب یہ کہ فیصلہ میرے حق میں ہوگا، کیونکہ میرا گواہ، میرا وکیل اور حصے دار بھگوان ہی تو ہے۔ وہ ایک پاگل تھا، یہ اس نے اپنے فیچر میں واضح طور پر بتانا مناسب نہیں سمجھا تھا، شاید یہ بھی جواز کے فقدان کی وجہ ہے۔ وہ آہ بھر کر فیچر کا اگلا حصہ دیکھتا رہا۔ سوال وہی تھا مگر جواب چونکا دینے والا تھا۔ 1 کروڑ وائٹ میں ملے گا تو بدلے میں آپ کو 2 کروڑ بلیک میں دوں گا۔ میں مذاق نہیں کر رہا ہوں، کاروباری آدمی ہوں۔ 1 کروڑ وائٹ سے میں 20 کروڑ کی انویسٹمنٹ کر کے پرانا دھندا بند کر کے
कोई इज्जत वाला धंधा कर लूंगा। बच्चे बड़े हो गए हैं, इसलिए अब तमाम ऐश गाहें बंद करके एक होटल बनाकर आराम से जिंदगी बसर कर लूंगा। उसने जब एक सुबकदोश ईमानदार अफसर आला से यही सवाल पूछा था तो उसने मानिखेज निगाहों से देखते हुए जो जवाब दिया था वो उसके फीचर का अगला हिस्सा यानी सेगमेंट था। अपने दोनों बेटों और इकलौती बेटी को 20-20 लाख दूंगा, फिर उनसे 1-1 लाख मांगकर अपने घर की मरम्मत करूंगा और जो रकम बच जाएगी उससे अपनी बीवी की देरी न ख्वाहिश पूरी करूंगा, यानी उसको तीर्थ यात्रा पर ले जाऊंगा। किन रुपयों की बात कर रहे हैं आप? 1 करोड़ में 40 लाख तो इनकम टैक्स में चला जाएगा ना। सुनिए, आप अगर लोगों की दबी ख्वाहिशात को कुरेद कर निकालना चाहते हैं तो समझ लो कि आपको कामयाबी मिल गई, वरना क्या मैं ये नहीं जानता हूँ कि मुझे अफसर को अगर नौकरी के दौरान किसी ने 1 रुपया देने की जुर्रत नहीं की थी तो अब कोई क्यों दे। काबिलियत का इतना भाव नहीं है। अभी इस मुल्क में वो वाहिद शख्स था जिसने इसरार करके पूरे यूनिट को चाय पिलाई थी और कहा था एक ईमानदार अफसर अपने हम ओहदेदारों के मुकाबले में कसम पुरसी की जिंदगी गुजारता है, यानी उसके बच्चे ऐश नहीं कर सकते, क्लबों में अपना ज्यादातर वक्त गुजार नहीं सकते हैं, हवाई सफर तय नहीं कर सकते हैं, अपने ताल्लुकात सनतकारों या अमीर तरीन लोगों के अय्याश बच्चों के साथ नहीं रख सकते, मगर मेहमानों को चाय पिला सकते हैं, और वो भी फीचर में जवाज का फुकदान न होता। दिल शिकस्ता होकर उसने अगला सेगमेंट देखा जिसमें उसने एक पुरजोश लीडर से वही सवाल पूछा तो उसने फौरन जवाब दिया था, पूरी की पूरी रकम आपको दूंगा और बदले में हलीफों की या दुश्मनों की कोई ऐसी रिकॉर्डिंग लूंगा जिससे मुल्क का सियासी तवाजुन बिखर जाए और अवाम को मैं ही एक मसीहा नजर आ जाऊंगा। अगर सौदा मंजूर हो तो सौदा तय कर ले, यानी एक डील। वो बार बार अपनी तैयार करदा कैसेट देखते देखते उस खास हिस्से को देखकर उसके आगे मौजूद हिस्सों को देखने के बजाय तजब्जुब और तजस्सुस के असर में एक कुलाक के पेंडुलम की तरह लटकता रहता है, कभी दाएं कभी बाएं। आखिर एक अलार्म जैसी आवाज ने गोया उसको नींद में चलते चलते अचानक बेदार कर दिया और वो यूं चिल्ला पड़ा गोया एक मासूम अदालत में चिल्ला रहा हो कि मैं बेकसूर हूं और मैंने कत्ल नहीं किया है। इस हिस्से में क्या किसी जवाज की जरूरत है? फिर उसने ये तय किया कि वो अपने फीचर को वतनदारों को दिखाने की बजाय किसी इंटरनेशनल पनोरमा में दिखाकर अपनी कही बातों का जवाब पेश कर पाए या नहीं, मगर यह मुमकिन है कि अपने मुल्क की हालत दुनिया को दिखाकर इसको एजाज या इनाम हासिल कर पाए। फिर जमीर जाग पड़ा तो वो सोचने लगा कि कहीं लीडर ही ने पतले हालात में अपने इंटरव्यू के टेलीकास्ट को रोकने की खातिर करोड़ों रुपए खर्च करके इस फीचर में रुकावट के लिए जवाज नाम का वायरस तो नहीं डाला है। फिर सोच ने मशवरा दिया कि अगर वो लीडर का हिस्सा निकालकर फीचर को फिर से प्रिव्यू कराने की कोशिश कर ले तो शायद खामखा की मनफी तनकीद से बच पाएगा और यूं वो अपने मकसद में कामयाब हो पाएगा। मगर इससे पहले कि वो असर नौ अपने फीचर की एडिटिंग कर पाता, एक ख्याल ने हवा के झोंके की तरह उसके पसीने से शराबोर माथे से टकराकर सूरज पर ग्रहण तो नहीं लगा दिया है। सोच लो। फिर अपनी कसट जो कि तू अपने सिरहाने के नीचे रखकर वो सहर का इंतजार करने लगा, ये सोचकर कि कल के सूरज पर ग्रहण नहीं लगा होगा और अगर लग भी गया हो तो वो ग्रहण के टल जाने का इंतजार करेगा। अगर आपको ये वीडियो पसंद आया हो तो बराए करम लाइक, शेयर और सब्सक्राइब करना न भूलें। बहुत बहुत शुक्रिया।